अगर आप भी चाहते हैं ट्रेवल म्यूजिक का वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो लाल बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। Presented by Tribal Music. आप सुन रहे हैं धनंजय धड़कन। जाड़ा में जहर लागे गरमी में गहरम कैसे बताही रजल गोता सहरम कहला पा माथा और सन के कि मजा मारतावे देवारा भातार बन के कि मजा मारतावे देवारा भातार बन के। जाड़ा में जहर लागे गरमी में गहरम कैसे बताही रजल गोता सहरम कहला पा माथा और सन के कि मजा मारतावे देवारा भातार बन के कि मजा मारतावे नदिया भातार बन के। से बदन हम कदेला गहरम लगता देवरे नासी बधर आए हाय सौसे बदन अब कह देला गहरम लगता देवरे नासी बधर देखी के गागल दुनु भइल बा पागल 12 बजे रात ले उ रहता जागल देखे अकेला जब लागेला घेरे पाजा में धके हाथ लागेला फेरे करी बड़ा बादया बतोड़ा धन के कि मजा लुटतावे देवारा भातार।